भौजी देखो तारी आदत ठीक नहीं खे आई ना जी भाग मार दे ये कुल कर जाला हई तो टेलर है फिल्म बाकी बाहरा जाए के बाद गाड़ी पकड़े के बाद तैयार हो गई नी तो का करी तारा जी लगा दी ओनिया का करत रहलू खाना पैक करते रहे ट्रेन करते हो गई कुल खाना पैक हाँ जी सब चीज रख देलू जोरा में ना सब कुछ बैग में रख दिल बनी ठीक बा ए जी हम तो कहत नहीं मत जाए तू पागल हऊ जा तनी कामे करे ना काम को के आ जाए तोहरे खाती जाता नी हम कैसे रह जी अकेला बा हमार भैया ना छोटा का आए जौन ची काम लागी ना वो कर ले मांग लियो ठीक और और याद आई तो का करब हम याद आई तो हम जा तनी वो जब बसे खाती थोड़े ना काम करके हम आइए जाइब बताई अकेला छोड़ के जाते प्यार मोहब्बत करे को उम्र बा मत जाए ऐसा कुल बात कहता लो ना तो हम जइबो ना करम बाहर तरह के देख के हमार मन नहीं के करत कि जाई जाए दी बात सही कह दिन पेट खातिर तो करही के न पड़ी हाँ लेकिन सेठ फोन करता आ तारा के छोड़ के मन थोड़े ना हमारे करता कि जाई आ केहू पेटवे खातिर बाहर जाला बात केहू के शौक ना होला कि जाके बाहर रही देखो लेट होता हमरा के जाए ए जी जात तो बाने बाकी कोनो कंपनी में 100 से मत पड़ो 100 तो आजकल बहुत रहते हैं सब बाहर में पागल हूँ आए तारा बुझात नहीं खे जब शादी को ये ले लेबानी तो हम वो जले मेहरा रू थोड़े ना लिया अब का पता राउर सबके दिल फिजिल जी तुरंत सुंदर सुंदर मिलेली सन देखो जा जा के बेरी सब बात मत कर एगो ठीक। किस द हमके खुशी से विदा कर ठीक ना हाँ, ठीक बा जाए ठीक बा एगो किस ना देबो ठीक बा चल तनी ना अपन ख्याल रखियो ठीक बा मनो ना लगी हम देखो नया नया शादी भइल बा हमारा तो छोड़ के चल गलन बाहर अब हम कैसे ही घर में घर वाला आवत ना कि हमके काटे चलो तनी तन के बाहर रोज सुबह उठ के रोज ना काम करे के पड़त टे का करी तन के वहां के रही ना तो देख देख के मन ना लागत रहे बिल्कुल मन नहीं खे लागत का करियो कसौ काम ओरिया ले तन के चलो तनी आराम कर तन के फोन लगाई का कहत बिल्कुल ना बेचैनी होता जब सोमवार के ना का हो बाजी भैया निकन का ना जी देवर जी बोले कहाँ गई ना बाहर गलन देखो तारी आदत ठीक नहीं खे आई ना जी भाग मार दे ये कुल कर जाला हई तो टेलर अभी फिल्म बाकी बाप रे बाप ये तो टेलर है पिक्चर बाकी बा जाना था भौजैया हमर जान ले ली ए भौजी देखो हमारा से कुल ना होई चल के जल्दी हमके खाना खियाओ भूख लागला बड़ी जोर से तो बताई का करी भैया के देखत नहीं की 3 साल हो गए कुछ समझ आवता अरे तो का हो गइल 3 साल हो गइल तो आई हन एक ना एक दिन जरूर आई हन उनके जब इतना समझ आए ना छोड़ी ना भैया की हम तो कहीं रहुए साथे हमारे सेटल रह जाए प्यार में हो ना हाँ, हम मामा को लइका ना है ठीक बा तो भौजाई बाहर मुंह मारे जाए ना तब फिर रहुआ देखो बाप रे हमरा को रोज रोज दाल भात खा के पेट भर गेल बा नहीं मर्दे हो खाए के रोज पनीर के मन करता है कौन जुग जमाना आ गइल अब भौजाई के सोची। ना संभारम न तो जाना था काम घबराई इने उने मुंह मराई का सोचत नहीं जते जाई हम कुछ ना हो भौजी देखो जब तहार इहे मन आ दिल विचार बा न हाँ तो चल पहले तोहरे वाली हो जा ओकरा बादे हम खाना खाई बड़ी जोर से भूख लागल बा सुनी ना तो चलिए पहले खाना खा ली फिर रात के रात के हाँ चलो ठीक है तब लेकिन देखो कुछ वो हो जाई केहू के बात पता ना चले के चाहिए भैया हैया नहीं खाता पाता की लगी अरे बुढ़िया माई दिया बुढ़िया द्वार पर सुतेली हाँ तो हम ही रोबन रहनी से घर में तब तब ठीक बा चलो खाना बनाओ तनी गरमा गरम दूगो रोटी आ सब्जी आ खाओ के आ तब आके हई खाना खाई हो चले ना हाथे से न खिलाई गरम गरम आई अरे बाप रे बाप साला 3 साल में तो हमार पूरा गाँवे बदल गइल बा हाँ साला सबकर बिल्डिंग टन आ गइल बा आ हमारे गांव में साला बिलाला घर भइल बा इनकी पारी हम बनवा दे में एकदम हमू 2 ताला मकान ठनवा दे चले दो घरे मेहरारू खाती साड़ी लिपस्टिक साला सब कुछ मेकअप के सामान ले ले बानी मेहरारू देखो देखी तो खुश हो जाई देखो साला 600 किलोमीटर साला चल के आगो नी आरती केने बालू हो के आजी अरे बाहर देखो के आइल बा के चिल्लात हो तरी पोती नहीं खिला बहुत खुश हो रही हूँ रहुआ गोड़ लगता
काहे दिक्कत होता तारा हाय कहा दिखे कि का आते हैं। हमरा से मजाक नहीं खून करत ना जी कैसन मजाक देखा था नहीं रे, वो पापा बने वाला बनी। पापा हाँ पापा हम बाहर नहीं हो तो 3 साल में तो कैसे पापा बनने वाला बा ये का कहते नहीं जी कि रोग रही तबे के न रोग रुक कर रहे हैं। अरे हमारा गोइला 3 साल हो गई हैं आई सच सच बताओ कि कहा राव रे कितना बार कौन जा दीदी थक लगा पानी उनी दी थकल बानी तोर दिमाग खराब बा हैं तेतर काहे सुनावत नहीं। आई सच सच बताओ कि कहा हैं अब रबो विश्वास ना करब कहियो तो तबो विश्वास ना करब। काहे न करब हैं तू बताओ हमारे संग इतना बड़ धोखा को देलू हैं धोखा नहीं की कैले आपे खातिर कैले बानी। साला हम तोहरा खाती साला घर दुआर छोड़ के गोरनिया कमाए आए तो- आ तू बालू तो एजा हो ये हमारा के दिखावे खातिर ही रख ले रहलू ह आए तोहरा के बतावा साला दिन रात एक को के कतना काम को के आए तोहरा खाती है सारा तार बढ़िया बढ़िया सामान तोहरा खातिर ले आए रहनी ह आए ठीक बता दी रख दी। हमके सही सही बतावी के को ना जाए खून ह ई का कहत नहीं जी राव रे हां रोग कितना भोरम होता जी कि ना जायजो बता देनी हमरा के। हमारो हां राव रे हो ई कैसे हो सकता आए साला पूरा गांव के पता बा कि हम 3 साल से बाहर बानी आए आ तू कहतलू कि हमारे हो आए अब रउआ के सच सच बताओ तलू कि ना तब आय? सच सच का बताई रउआ से जब रउआ नहीं की समझत का कहीं रउआ के आए समझी कि राव रे हम का घर में हाला करे लागे न जाबू भैया गोल छुके गोल लागत नहीं। खुश रह ए चंद्रमा आई पहले करके कहीं ये पेट में कैसे भैला रे आए जनता हमर भैया ए का भइला रे वो कुल छोड़ा मर दे ठीक ठाक बाड़ा ना बाहर में बढ़िया से बितल है ना। देख हम तो ठीक बढ़ले बानी लेकिन हई ठीक ना रही आ संगे संगे तू हूँ आए का हो गइल भैया माने भाई पे विश्वास नहीं खे। तोरा पर तो विश्वास बढ़ले बा लेकिन हेकरा पर विश्वास नहीं के काहे नहीं खे ये बोला आपका मेहरानू वाली काहे नहीं ए भैया भौजी पर खिसिया मत जा जा खुश खबरी के बाद तो पापा कहबा हम चाचा के हाई। हाँ का रे एक पेट में बच्चा पड़ता चला कमाए गोरुनिया को तो खुशखबरी के बात बा धीरे धीरे बोली ना कुछ सुन ले गाँव घर तो का होई। अरे टेंशन मत ल ना जायज खून ना है अपने खून हो हाँ अपने हो सब बताओ के कर अरे अपने मतलब समझ ल के कर हो तेकर मतलब तोरे है ना हो हां हो हैं सही सही बतावत काहे नहीं खसो देवर हां तक मान हमारे मान ना का हो मान लो देवर जी अरे का साला अब तोरा पर कतना विश्वास कोइले रहनी हो बताओ तोरा के छोट भाई मार के गोरे नहीं हो आई आ तू हमारे संगे अतना तू गद्दारी को देले आई घर में नया नया कनिया छोड़ के चल जीवा जा बाहर आ मेहरारू के अब समझ ला कि का बीतता तब कोई सहू देवर सहारा तो सब का हम समझे तो कि आज बाद बाहर मत जाइबा। देख हम अबे जाता नहीं बाहर हम ये जा रहा हम ना एको मिनट आ तू ही एकरा के देख ए, आशा जी, बाहर ऐसा मत करे। जो तू अब का होई देवर जी अरे अब का होई जाता नहीं भैया के माना के लेके आओ तनी तू टेंशन मत लो बा जाए तो जा रुक जा हम मना के लेके आओ ना हमें हरे के बहनी ना वो हरे के अब देखो वो राखेलन कि ना रखे का करी दौरत भी करता लास्ट मेरा एकदम पूरा चलता अब का करी हो चलो तो नहीं ना मनावे के कहले मान देवर जी ना ले कहीं जरूरी साला मेहरारू भैया आय एगो हमर भाई साला भाई ना हमार दुश्मन बाटे बताओ साला हम सोचनी कि ओके कमा धमा के पढ़े के पैसा देते रहनी हो भैया भैया ए भैया देखो कहाँ रे? कहां जा तलो आय चलो घरे घर में ना रहो का है बताओ तू हमारे संग इतना गद्दारी को देले अरे हम गद्दारी नहीं कैले हो हाँ। पहले फोन आओ तो फोन उठा के बतिया ला के कर अरे वो सेट करता कि पहुंचल अरे कि ना। सेठ करता ना तो सेठ के माना कद हम घरे आ गेल बनी ठीक बा हां हेलो वो कंपनी से फोन आइल बा अच्छा, हाँ ठीक तो पहुंच गल बानी बढ़िया से हाँ हाँ ए भैया हाँ? देखो चलो घरे
तू खिसिया मत। अच्छा बताओ ये सब काहे कोइले बताओ। अरे हम ना कोई नहीं हो। हाँ। अच्छा ही बताओ, नया भौजी रही चल गेलो जब तू बाहर आ न, हाँ। तो भौजी जिद करत रही कि हमें घर में ना रहम, हम भागम। अगर भाग जैती तो आज हमनी की इज्जत बचित। ना ये तो बात सही कहत अब वही भाला, अब हम का बताई, गलती हो गई हमारा से, का करबो। अच्छा आज के बाद ऐसा गलती ना करबे। हाँ, सब जानता कि उ दिने सबे के मेहरारू हियो आ ओकर पेट में लइका बा, तू टेंशन मत ल। हाँ चल तू कहता ले तू भाई होवे तो हम मान लेता नहीं। आज के बाद ऐसा कुल गलती काम न करी है ना हो। चल ओकर को समझा दे। हाँ हाँ ठीक बा, बाहरा जइब तो बाहरा से कौन फायदा बा, बेजे 10 रुपया के नौकरी चाकरी कर। हाँ तो पैसा कमैले बा ना। अरे टोची भर के पैसा ले ले बानी। चलो भैया, जय हो लक्ष्मी।